एस्टेरॉयड का धरती के करीब से गुजरना यूं तो कोई नई बात नहीं है, लेकिन 21 मार्च को जिस एस्टेरॉयड के मूवमेंट की खबर है, उस पर दुनिया भर के स्पेस एजेंसियों की नजरें होंगी। जी हां दोस्तों, आपको बता दें कि इस क्षुद्र ग्रह यानी एस्टेरॉयड का नाम 2001 FO32 है। ये है प्रकाश 420। ये बहुत ही ज़्यादा मेहनती और थोड़ा चूतिया भी हैं और अनेक शब्दों में कहा जाए तो हरामी या कुछ भी आप कह सकते हैं। और इनसे मिलिए, ये हैं प्रकाश 420 के बाप बोकन पाड़े और ये अपने बेटे के मामले में बहुत ही कंजूस व मक्खी चूस हैं। लगता है इनके कंजूसी के कारण इनके बेटे का मानसिक संतुलन बिगड़ा हुआ है। हो हो ना, उन्ने की देखे छे? उन्ने तोरा भतार सो की फोन के खचरी। रे प्रकशवा, गैया कहने चिल्ला रहलो छे रा? पप्पा हो, हरा घास मांगे छे, कहाँ से लानी है? खाली भुस्से छे। पप्पा हो, पप्पा, पप्पा, पप्पा हो। ए, कथी भेलै रा? कथी चिल्लाबै छे? एगो पैंट किनिन दा, गंदा भए गेल छे। गंदा छे धुबिक पिन, फटलो छे सिबिक पिन, कोई नहीं खरीदे तो पैंट उंट। मरभा त मरभा, लोग ठीके कह रहे, बाप मरते अनहरियाम तब बेटा बनते पावर हाउस। रे प्रकशवा, एक लोटा पानी पिला तोरा। पानी पीबा? पानी, साला पानी में जहर दे के तोरा पिला के मारबो। पापा, पानी। खड़ा रह लेकर। बाप ने बेटे को पैसा देने से किया इनकार और बेटे ने बाप का गांड में बांस, नहीं नहीं, बांस में गांड कर दिया। कहाँ लिखलो जरा भोसड़ी वाला? कन्नो तो लिखलो रे पप्पा, अभी तो पढ़ ले रे। कन्ना लिखलो रे रा? पप्पा हो, मिटा गेले लागे छै। की रे भोसड़ी चोद, हमरा सिखाबै छ? पार्टी पेंसिल छियै जे मिटा जेतो? दे पानी दे, है पेपर पकड़। है पकड़ पेपर दे। 25 अप्रैल को आएगी तबाही और सब दुनिया साला खत्म होइए जेतो। लौड़े पे बैठे दूल्हे को प्रेमी ने मारा गोली। कन्ना लिखलो रे रा? की लिखलो छे पप्पा? साला घोड़ा के लौड़ा पड़े छ। जो बासो पत्ता कटी गेलन बकली दा। ए बड़े रे, ए बड़े रे, साला पर कसवा रे। साला के बेटा के छे रा? रे, तंटा सोची समझी बोल, साला बेटा छियो, चाचा बेटा छियो तोरा। हाँ सुमना, मुँह से बोल ना त हिला हिला कोन चीज बोले छे? हम गधा छियै की? बांसो पूंजी करे छे चढ़ी के। देखे ने छे, एरोप्लेन चला रहल छियै, साला बकरी ले पत्ता तोड़ी रहल छियै। नीचा आन दे, बहुत जरूरी बात करे के छौ। तू काबै छियो, ई पत्ता पकड़। की भेलो, बोल। पूरा दुनिया विनाश होय वाला छे आ ई पूछे छे की भेलो रे? वाह। की भेलै? चल ना, उ छोड़ा सबके देख ना, या है ना, पहले हऊ देख, हऊ हऊ। एस्टेरॉयड का धरती के करीब से गुजरना यूं तो कोई नई बात कोन चीज इतना गौर से देखे छे रे? रामायण छियै, भोजपुरी फिल्म? वो तो 25 अप्रैल का पता चलिए तो यहाँ पृथ्वी पलटे वाला छे, दुनिया तबाह होय वाला छे। यहाँ तो भोजपुरी फिल्म के लगी वही देखे छे। यहाँ सब 25 अप्रैल का दुनिया खत्म छे, पूरा गांव में वही न्यूज चली रहल छे। सिरुआ के प्रसाद खाए से पहले ना। ना तोरा तो अभी धरती थोड़ी न पलटते, पहले तो सिरुआ के प्रसाद खेबे, पूरा गांव खिलेबे, ओकरा बाद दुनिया पलटते। साला बौका कहीं, चल उन्ना देखबै छी या। आरू है उ देख, है एस्टेरॉयड उ। का धरती के करीब से गुजरना यूं तो कोई नई बात है उ नहीं। देखो, सब वही न्यूज देखे छे। सच्चे दुनिया खत्म होय वाला छै की? हाँ यार, दुनिया सच्चे में खत्म होय वाला छे। जे करे के छौ इतने दिनों में कै ले। हम तऽ एगो आदमी से 50,000 टका उधारो ले लेलो छी, कही देलो छी ओकरा 25-26 तारीख के ले जेतै पैसा। दुनिया रहबे ने करतै, पैसा की लेतै? अलवा कुत्ता के मौत मरे अच्छा छे कि ऐस मौज करी के मरे। देखी ले रे, हमरो समझावे के काम रहियो, हम तोरा समझा देली। अगर तो नहीं समझो, बाप भेज को पत्ता तोड़े ले, जो पत्ता तोड़ी ले। हम ते लियो कर्जा ला के ओकरा हम डूबी के मरी छी। ले ला। ककरो बेटा छियै रे? वाह, पूरा रईसी धरि रहल छै। मालिक, गलती भए गेलै, हवा भए छै। अरे साला, ई तऽ बोलवा छियो रे। चल तऽ देखै छियो। की रे बोलबा, इतना पैसा कहाँ से आनले रे? मिनटे मिनटे देखै छी पैसा निकालै छै। ए, हट हट हट, दौड़ दौड़ दौड़। कत्ता बढ़िया 10,000 के नौकरी करै छलै रे, देखै छी यहाँ एकरो गुलामी तो करे रहलो छै। भागबो तो बात जानै छै, या मिनटे मिनटे 500 या मिलै छै, कहते तोरा गाँव रोज घुसबे। रे, यहाँ यहाँ पॉकेट में पैसा छ? नहीं। गोर छू, 500 देबो। रे बोलो, गोर छुलियो 500 टका देला, ओकरा से ऊपर छुबो कै टका देबा? 2000 टका दे देबो, लेकिन फोफियाबा लगतो, संभाले ल पड़तो। रे, यहाँ आ, ले 500-500 चॉकलेट खइया। लॉलीपॉप खेबे, लॉलीपॉप खेबे, लॉलीपॉप खेबे। है रे, अले तू ले रे, अले अले, जे बचलो छै जो सबसे मजा मार। बोलू, ई कतेक टका देना रे? तोरा सब गरीब भगमंगा से बात कर लियो ने, इसीलिए पैसा दे लियो जो। अरे बेटी चोद रे, कहाँ से लानते एते टका रे? खाली बांटते फिरे छौ सब। अरे वाह, रईसी तऽ देख। साइड हो रे, गोलू साहब आबै छौ। तब भोलू साहब, यहाँ कथी बोललो छौ? खस्सी खाय के मन छै हमरा, खस्सी। बोला, खस्सी वाला साला कहाँ छै? हौ देखो, हौ देखो, है वहाँ छै, चलबै छै। रे रे खस्सी वाला, तोरा माय के चाची कहियो या या। अरे साला, ई तऽ भोरवा छियै, बड़ा नवाबी झाड़े छै। बकरी के दाम कत्ता छौ? नहि बेचबे, बियते तब बेचबे। कतना दाम छौ रे? बोल ना रे गरीब के बच्चा। 3000 टका दाम छै, गाड़ी में दम छोट ले तऽ। ले रे साला, 6000 टका। गाड़ी के दाम के बात करे रहा, देखला दाम? आरो चाही की बकरी? जो खस्सी बना के हमरा आगू में पेश कर। रे राहुल। जी मालिक। जाके हमरा लिए भुजलो मीट आ दारू लेके आ। ले पैसा। रे साला राहुलवा, ले तो अपना पहले चार्ज ले ले आ जो लेने आ हमरा कुटिया में। तो हमरा पैसा देबो कि नहीं देबो? कथी के पैसा हो भाईजी? सीधा बात बोले छियन, तो हमरा पैसा देबो कि नहीं देबो? तोरो कथी के पैसा हो भाईजी? हम तोरो पैसा ले लेने छियो, कथी के पैसा दिहो तोरो? तू मेरा पैसा देती कि मैं तेरा कुछ लेती? कथी के पैसा, कथी के पैसा, कथी के पैसा मांगती? मांगती तो अपन बेटा के जगह ना तो छह छह गोली तोरा खोपड़ी में डाल देबो। ई सब साला अभी तक जिंदे छै, दुनिया पलटलो नहीं छै। अले 1 लाख का गद्दी जो, ठीक टाइम में पैसा नहीं देबा, जमीन जगह सब लिखवा लेबो। ए, रुक रुक रुक, पैसा कहिया देबा? 25 अप्रैल के दे देबो। अगर 25 अप्रैल का पैसा ना देला ना, ई गोली देख, ठोकी देबो। की देखे रे रे? तोरा गाँड देखे रे। 25 तारीख का तू पैसा दे दी ओकरा ना, 26 तारीख का तोरा गाँड मारते। मैं तुमको पैसा देती मगर 25 तारीख को पैसा लेती, नहीं देती तेरा गांड लेती, जाओ लेके। अरे बाप रे बाप, यहाँ सब साला अगर देख लेते हमरा मारी देते। जल्दी उसको उठाती, मेरा पैसा देती, नहीं देती तो मैं लेती। ठीक साहब, तुम जाती, अगर ये भोलवा तुमको पैसा नहीं देती तो आज की रात ये तुम्हारे हवाले होती। रे भोलवा रे, ई सब कोन चीज पैसा मांगे ले छे? ए तो सुझाय नहीं छो, नया नया जींस शर्ट पिन कर छो, बताबो तो कोन नास पैसा लेलको? हमरे मालिक से पैसा लेलको। तबन हमहूँ सोचियो, ई छोड़वा नया नया कपड़ा कहाँ से लाने छो, एतऽ फुटानी कहाँ से देखावे छो? अरे बाप रे। ए, दाहिना हाथ, जल्दी एकरा उठा। आ एकरा मारबै। ए मालिक, कुंची मारबो? भागरे साला, तो हरदम में गलते समझे छा। पैसा लेना छे रे, पैसा। रे उठा तो एकरा, उठा तो, पैसा लेना छे एकरा से, उठा तो। पैसा दे, पैसा, पैसा। पैसा दे, पैसा। पैसा दे, पैसा दे, पैसा दे, पैसा ले लो जितना। पैसा? हम्मे तोरा लागै छियौ मौसा जे मांगै छै हमरा से पैसा? हे रे, पैसा धन पैसा, इसनी पैसा ले लो छा। के छियौ भैया? साला बापो भैया बना ले छा। ए बेटी के जो मालिक, तो पैसा देबा कि नहीं रे? ए, तो पैसा देबा कि नहीं रे? हां। पैसा तो हमरा झाट उखाड़ी ले। रे रे, केकरा लए जाइ छे रे? अरे ई छोड़ा जे छै ने, दुनिया भरी कर्जा लेल करे गाम से, एकरा मारी फेंकी देलकै आदमी सनी खेत में। छोड़ छोड़ा। एकरो से बदतर तोरो हाल होय वाला छौ, देख उन्ने देख। अरे बा, ई के छियै भोलवा? काल तऽ पूरा गाम में घूमी घूमी के पैसा उड़ाबे रे बेटी चोद न था। एना नहि होतो, एकरा उठा के लाके चल, एकरा किडनी फेफड़ा फड़वाए के निकलबेबै। हे, मारियो साला, उन्ने जान से मारी दे ओकरा, मारिए ना।